गोपाल राय जी गीत के गौले बनी कैसे? अरे किसैया छुट्टी लेके आवत बाड़न घर अरे बहरा से फोन आइबा कि रहनी अरे जाए के न जाई बनाई बहरा से ओ नहीं कि हनुमान जी के बड़ाई करत भक्त हता कि बजरंग बली के दहिया लाल वैशाली के भी हम अपन आरा जिला ही मानिला तने एगो तनी आरा जिला वाला जयकारी बोला हनुमान जी के नाम पर वह भक्त की हनुमान जी के अरे दहिया लाले गादा विशाल देखो भाई बिहार खतरा में बका है का है? आज भोजपुरी के गीत निमन निमन नहीं हो ना सही आज अगर भजन होता तो गांव के कमेटी खातिर उरा सब जोरदार ताली बजाई न तो और जगह भजन कहाँ होता ना एगो भजन गईबो सही बात। दूसर का बुढ़ौआ जी है दारू पी के कहीं के बेयासी मजा नहीं आई थे तनी दोसर गीत में चली सही बात। बाकी कमेटी के धन्यवाद बा कि आज हम 5 को भजन गाले नहीं करीब 1 साल को सही बात। तो तनी भजन होता तो एक बार हाथ उठा के कहीं बजरंग बली के दहिया लाल लाल बा गदवा विशाल बा बजरंग बली के दहिया लाल लाल बा हनुमान जी के दहिया गदवा विशाल रवि भैया खिसिया के मत बजाई हतार कुछ बाकी बजौन हमरे पूरा करे के बा सही बात। कहे कि पार्टी जौन हमरा के बोलौले रहल हाँ जी बोल जाए ना तो भैया फोन उठा लियो। कोई बात नहीं फोन उठावे के कारण बा हम फोन पर ध्यान ना देहिला कि भाई राम जी के दूत अरे मैया जनी के तो भाई राम जी के दूत मैया जनी के राम जी के दूत मैया अंजनी बुद्धिहीन तनु जानी के सुमिरो पवन कुमार हाँ जी बल बुद्धि विद्या देहु मोहि हरहु कलेश विकार यही से कहे के बा कि हई राम जी के दूत मैया अंजनी के हई राम जी के दूत कि रौरा लीला राप चंदन लाल लाल बा रौरा लीला राप चंदन लाल लाल बा गदवा विशाल बा
कहता के बाबा बाबा हो रौरा लंका में कोई जाके सिया सुधी लंका में कोई जाके सिया सुधी रौरा लंका में गईनी जाके सिया सुधी पैनी कि राउर नाम जनन राउर नाम जनन अरे दुनिया जहान बा जय हो बाबा अगाधा विशाल बा बोली बजरंग बली की। अच्छा एगो सैड सॉन्ग सुना दी के सुनी हाथ उठा के बताई। बाकी सैड सॉन्ग जौन सुनाई वो दुनिया के ओरिजिनल सैड सॉन्ग हुई नहीं, अभी नहीं। अभी जो हम गीत गाने के जा रहे हैं ये दुनिया के नंबर 1 गीत हो राधा कृष्ण के माइनर बा। अरे वो